यदि आप सिंगर बानी तो ये वीडियो बहुत काम का बा आपकी। अगर सिंगर ना बनी तो मनोरंजन खातिर वीडियो देख सकिला, नहीं तो आपके कोनो काम का वीडियो ना बा। बहुत सुंदर एगो आज होली का शानदार सिंगल मैटर लेके आयल बानी शिल्पी राज जी के ट्रैक पर। आ कौना ट्रैक पर बा वो गाना के लास्ट में बताए, सुनल जा। बहुत सुंदर गाना बा, आ सुन के जरूर कमेंट करब जा कैसन बा, आ लाइक करब जा। जे भाई के गाओ फ्री में गाओ। सुने से पहले हमारा चैनल के सब्सक्राइब कर ली, आ बेल आइकन घंटी प्रेस कर ली। ऐसे सुंदर सुंदर मैटर हमेशा हम लिख के लेके आइला। तो ज्यादा बात ना, सीधे आप गाना सुनल जा। तो देखल जा कैसे गाओ बा। एगो भौजाई अपना मर्द से देवर का शिकायत करत बा, आ कैसे कहत बा गाना में हे बा तो सुनल जा। कहा कहीं हालत बिगाड़िए नु देले बा, संगी संघाती के साथ अपना ले ले बा। कहा कहीं हालत बिगाड़िए नु देले बा, संगी संघाती के साथ अपने ले ले बा। लेके देवा रवन कटोली देवरा लेके देवा रवन कटोली देवरा, तो सहिया फरले बा देहल तुहार चुहली देवरा। तो राजा फरले बा देहल तुहार चुहली देवरा। तो दोस्तों मुखड़ा अच्छा लगा हो तो लाइक करेगा और देखिए शानदार अंतरा कैसे गाना है। कहतिया डाल के भीतर हाथ खूब टोयावे, रंग पीछे कहारी कसाया में गिरावे। डाल के भीतर तो खूब टोयावे, रंग पीछे कहारी कसाया में गिरावे। कहेला खेला भौजी होली देवरा, कहेला खेला भौजी होली देवरा। तो सहिया फरले बा देहल तुहार चोली देवरा। तो सैया फरले बा देहल तोहर चोली देवरा। औरी कहतिया देवरा वकील बागी कोइले बनासा, लिया में देहिया का कहिलस दूरदासा। तो देवरा वकील बागी कहिले बाटे नासा, होलिया में देहिया का कहिलस दूरदासा। तो श्री राम संजय बोले ले बोली देवरा, श्री राम पंकज बोले ले बोली देवरा। तो सैया फरले बा देहल तोहर चोली देवरा। तो सैया फरले बा देहल तोहर चोली देवरा। तो दोस्तों उम्मीद करता हूँ गाना अच्छा लगा हो तो लाइक करिएगा। और जैसा कि दोस्तों आपको पता हो गया होगा, यह गाना शिल्पी राज जी के बहुत सुंदर गाना गरैया मछली पर था, और उम्मीद है अच्छा लगा ही होगा। तो लाइक करिएगा, कमेंट करिएगा। जिस भाई को गाना हो गर्दा मचा के एकदम फ्री में गाए। और ऐसे ही सुंदर सुंदर मैटर हमेशा लाता हूं, तो चैनल को सब्सक्राइब कर लीजिए। फिर मिलेंगे अच्छे वीडियो में अच्छे मैटर के साथ। तब तक के लिए जय हिंद, जय भोजपुरिया समाज।